जय श्री कृष्ण फ्रेंड्स, स्वागत है आपनु मारी चेनल में। मित्रों, आज आपणे श्रावण मास उपवास के कोईपण व्रत में खाई शकाय तेवा फराળી मुठिया बनावीशुं। आ मुठिया एकदम टेस्टी लागे छे अने बनाववामां एकदम सरल छे। तो चालो मित्रों, आपणे मुठिया बनाववानुं शरू करीए। फराળી मुठिया बनाववा माटे मैं 1 वाटकी मोरैयाने मिक्सर में दळीने तेनो बारीक लोट बनावी लीधो छे। आपणे 1 वाटकी मोरैयानो लोट नाखीशुं अने त्यारबाद तेमां 2 चमची जेटलो राजगरानो लोट नाखीश। तमे अर्धी वाटकी राजगरानो लोट पण नाखी शको छो। त्यारबाद तेमां 1 मोटी चमची आदू अने मरचानी पेस्ट नाखवानी छे। तमे फराळमां आदू न खाता होय तो स्कीप पण करी शको छो। अने त्यारबाद 1 चमची सफेद तल नाखीशुं। तल नाखवाथी मुठियामां सरस क्रंच आवे छे। अने त्यारबाद 1 चमची मरी पाउडर नाखीशुं अने त्यारबाद 1 चमची लाल मरचुं पाउडर नाखीशुं अने 1 चमची धाणा जीरुं पाउडर नाखीशुं। त्यारबाद अर्धी चमची आखुं जीरुं नाखीशुं अने त्यारबाद सींधालू मीठुं नाखीशुं। अर्धी चमची हूँ मीठुं नाखीशुं। मीठुं नाखीश। आ मीठुं थोड़ुं मोडुं होय छे एटले तमे तमारा स्वाद अनुसार नाखी शको छो। अने त्यारबाद 1 वाटकी में दूधीनुं छीण लीधुं छे। आ छीणमांथी बधुं पाणी नितारी लीधुं छे। 1 वाटकी आपणे दूधीनुं छीण नाखीशुं। दूधीनी छाल उतारीने तेमांथी वच्चेना बिया काढी लीधा हता अने त्यारबाद दूधीने छीणी लीधी हती। त्यारबाद उपरथी फ्रेश धाणा नाखीशुं। धाणानुं प्रमाण थोड़ुं वधारे ज राखवानुं छे अने 2 चमची जेटलुं ऑइल नाखीशुं। हवे आ बधा मसाला दूधी अने लोटने सरस रीते मिक्स करी लेवाना छे। आ बधुं सरस रीते मिक्स करीने सरस लोट बांधी लेशुं। मित्रों, तमे मोरैयाना लोटनी जग्याए गाममां जे तैयार फराળી लोट मळे छे ते पण लई शको छो अने राजगराना लोटनुं प्रमाण पण वधारी शको छो। आ रीते मने लोट बांधता थोड़ो उपरथी लोट नाखवानी जरूर लागे छे। उपरथी मोरैयानो लोट नाखीश। हूँ 3 चमची जेटलो मोरैयानो लोट नाखीश अने फरीथी तेने सरस रीते लोट बांधी लईश। आ स्टेजमां तमने थोड़ुं ढीलुं लागे तो लोट उमेरी शको छो अने कोईपण वस्तु आ स्टेजमां तमे उमेरी शको छो। तमे लोटने चाखीने पण बीजी वस्तु एड करी शको छो। हवे आपणे सरस लोट बांधी लेशुं। लोट सरस बंधाई गयो छे। मित्रों, आपणे पाणीना उपयोग कर्या वगर ज लोट बांध्यो छे। लोट सरस मीडियम बंधायो छे। जो लोट थोड़ो ढीलो बंधाशे तो मुठिया अंदरथी काचा लागशे। हवे आपणे जे स्टीमरनी आ जाळीवाળી डिश छे तेमां पण आपणे ऑइल लगावी लेशुं, जेमां आपणे मुठिया मूकवाना छे जेथी मुठिया डिशमां ચોટશે नहीं। सरस रीते ऑइल लगावी लेशुं अने एक साइड में स्टीमरने पण गरम करवा मूकी दीधुं छे। हवे हाथमां थोड़ुं ऑइल लगावी लेशुं। बंने हाथमां थोड़ुं ऑइल लगावीने आपणे आ रीते मुठिया बनावी लेवाना छे। बहु मोटा पण नहीं अने बहु नाना पण नहीं, मीडियम साइजना बनावी लेशुं। जो बहु जाडा बनावी लेशुं तो अंदरथी थोड़ा काचा रही जशे। आ रीते मुठिया वाળી लेवाना छे अने प्लेटमां सरस रीते गोठवी लेशुं। त्यारबाद आपणे बीजुं मुठियुं पण ए ज रीते वाળી लेशुं। आ मुठिया बनाववा एकदम सहेला छे मित्रों अने टेस्टमां पण खूब सरस लागे छे। हवे आ मुठियाने पण आपणे प्लेटमां गोठवी लेशुं। बंने मुठियानी वच्चे थोड़ी जग्या राखवानी छे जेथी स्टीम बहार आवे अने मुठिया फटाफट स्टीम थई जाय। आपणे बधा मुठिया बनावी लीधा छे। हवे तेने स्टीमरमां मूकी देशुं। व्यवस्थित रीते स्टीमरमां मूकीने ढांकण ढांकीने आपणे 15 मिनिट माटे कूक थवा देशुं। 15 मिनिट सुधी आपणे ढांकण खोलवानुं नथी। 15 मिनिट थई गई छे। आपणे ढांकण खोलीशुं अने मुठियाने चेक करी लेशुं। जुओ मित्रों, एक चप्पूथी आपणे मुठियाने चेक करी लेशुं। चप्पू सरस कोरू बहार आव्युं छे। आपणा मुठिया एकदम सरस बफाई गया छे। जो चप्पानी अंदर लोट वधारे पड़तो ચોટે तो मुठियाने तमारे हजी थोड़ी वार माटे स्टीम थवा देवाना छे। त्यारबाद मुठियाने आपणे थोड़ी वार माटे ठरवा दीधा छे अने हवे तेना पीस पाड़ी लेशुं।
મુઠિયા ઠંડા થાય પછી જ આપણે પીસ પાડવાના છે, નહીંતર સરખા પીસ પડશે નહીં. આપણે બધા મુઠિયાના એક પછી એક સરસ પીસ પાડી લેશું. આ રીતે આપણે બધા મુઠિયાના પીસ પાડી લેશું અને ત્યારબાદ તેનો વઘાર કરીશું. વઘાર કરવા માટે મેં એક પેન મૂકી દીધી છે અને તેમાં આપણે 2 ચમચી ઓઇલ નાખીશું. ઓઇલને ગરમ થવા દેશું. ઓઇલ સરસ ગરમ થઈ ગયું છે. તેમાં આપણે 1 ચમચી આખું જીરું નાખીશું અને 1 ચમચી સફેદ તલ નાખીશું અને ઉપરથી લીમડાના પાન નાખીશું અને વઘાર સરસ ફૂટવા માંડ્યો છે. હવે તેમાં આપણે મુઠિયા નાખી દેવાના છે. બધા મુઠિયાને આપણે તેમાં નાખી દઈશું અને ઉપરથી આપણે સરસ ખાટો મીઠો સ્વાદ લાવવા માટે ખાંડ અને લીંબુ એડ કરીશું. મેં 1 મોટી ચમચી દળેલી ખાંડ નાખી છે અને ત્યારબાદ લીંબુનો રસ નીચવીશું. એક આખા લીંબુનો રસ નીચવી લેશું. તમે તમારા સ્વાદ પ્રમાણે ખાંડ અને લીંબુનું બેલેન્સ રાખી શકો છો. હવે આપણે આ બધા મુઠિયાને સરસ રીતે મિક્સ કરી લેશું. થોડીવાર માટે હલાવી લેશું જેથી લીંબુ અને ખાંડ મુઠિયામાં સરસ રીતે ચડી જાય અને મુઠિયા સરસ ખાટા મીઠા બની જાય. થોડીવાર હલાવ્યા બાદ આપણા મુઠિયા એકદમ તૈયાર છે. હવે ઉપરથી આપણે કોથમીરને સ્પ્રિંકલ કરીશું. મિત્રો, તમે શ્રાવણ માસમાં અથવા તો કોઈ પણ ઉપવાસ કે વ્રતમાં ફ્રૂટ અથવા તો તળેલી વસ્તુ અને સ્વીટ ખાઈને કંટાળી ગયા હોય તો આ મુઠિયાને તમે ટ્રાય કરી શકો છો. એકદમ ટેસ્ટી લાગે છે મિત્રો, એકદમ સોફ્ટ અને સ્વાદિષ્ટ લાગે છે. તમે એકવાર જરૂર ટ્રાય કરજો. જો મિત્રો તમને મારી રેસીપી પસંદ આવી હોય તો વિડીયોને લાઇક અને શેર કરજો અને સબસ્ક્રાઈબ કરવાનું બિલકુલ ભૂલશો નહીં. ફરી મળીશું એક નવી રેસીપી સાથે. ત્યાં સુધી આવજો. થેન્ક્સ ફોર વોચિંગ.